अबे समारू। काय? ओ सामने घर ला देखत हस बे? हाँ, देखत हँव। अउ वो छज्जा के दरवाजा ल देखत हस? हाँ, देखत हँव, बंद तो हे। तैं देखत रह, तीन तक गिनहूँ, दरवाजा खुल जाही। एक, दो, तीन। वाह बे, दाई किन सही म खुल गे रे। अबे तैं आगू आगू देखत जा, अब चंदा आही, चुंदी ला झटकारही, अउ सीधा मोरे डाला देखही। तोला तो नइ देखिस बा। काला देखही बे? तू मोला देख के लजा गे ना। वाह वाह बनवारी, कहूँ तोर अउ चंदा के कोई चक्कर तो नहीं हे? त एमा बोले का बात हे? तैं तो कमाल कर देस गुरु, जम्मो गांव के टूरा मन जेखर पाछू म हे, वो तोर चक्कर लगाथे। त एमा बोले का बात हे? अच्छा। आगे साले सनिचरहा गतर के। कइसे बनवारी? चंदा कॉलेज चल दिस का रे? मोला काबर पूछथस बे? ओकर चौकीदार हँव का रे? कइसे गोठियाथस यार? तोर दुकान के आगू म ओखर घर हे। आत जात तैं देखत रहिथस। अउ तोले जादा ओखर बारे म कोन जानही? फेर मैं एक बात बतावँव? बतावँव? बता ना। चंदा कॉलेज नइ गे। तोला कइसे मालूम बे? ओकर सहेली मन तो अभी आवत हे रे। त वो अभी ले कहाँ कॉलेज जाही बे? आगे रे। हाय रे चंदा।